राम राम जी थां सारा ने। थे कियां हो? उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो जी मेरे आज के ब्लॉग में फिर से थारो बहुत बहुत स्वागत है। तो थे सारा कियां हो भाई? और सारो काम धंधो बढ़िया चाले के? तो मैं थारे साथ बात करके मने भी बहुत ही अच्छो लागे। और आज फिर मैं जियां आज भी लगभग म्हारो घर को काम जियां खेत को सारो काम हो जीसी। तो आज वो लास्ट दिन है खेत आलो, बिंग बाद में फिर मैं अगले गेड़े नरमे में जावांगा, या फिर बियां तो देखो कोई काम को होसी तो जाणो पड़सी, लेकिन अब तो सारो जियां नरमा आलो लगभग काम आपणे हो गयो, तो कालूं आपां रेवांगा घरे। तो आज आपणो बेटो गयो स्कूल, तो बियां करके म्हाने कोई छोड़न आली स्कूटरी पे व्यवस्था कोनी। तो मने आज पहला मेरी सासू माँ ने तो छोड़ आई, मेरी बेटी है, नाणदी है मेरी, पर मैं बियां बेटी कहूँ। तो इयां करके अब वे मने छोड़न जासी, तो म्हे जावांगा दोनों मामी नाणदी स्कूटी पर। तो आपरली भाषा में तो आपां स्कूटरी कहां, बा भाषा ही बिना रह कोनी, ध्यान नी है। तो बिने चलाणी आवे स्कूटरी, तो बा इयां कह के मामी जी थाने मैं छोड़ आस्यूं। मैं क्यो बेटा कोई बात नी, छोड़ आई। तो आज बा मने खेत स्कूटी पर छोड़न जासी, म्हे जास्यां घर को काम लियो कर और जास्यां आपां खेत। और जियां कई जियां नया जुड़ा है मेरा भाई बहन, तो वे मने कमेंट में आपको पतो पूछे भी थे कठे का हो, तो मैं थाने बताऊं भी मेरो मायको तो पीछे महियाली को है, महियाली में जियां डाकां करूँ हूँ। और अठे मैं जियां ससुराल है मेरो, वो है मेरो अमरपुर रो जालू खाट। तो मैं अमरपुर रे जालू खाट गांव की हूँ भाई। तो थाने बता दियो, क्योंकि मेरे भाई बहन मने पूछे भी थे कठे हो, कठे हो, बियां नया जुड़े बे, तो भाई मैं बता दियो थाने। तो भाई बहुत ही बढ़िया लागे साथ देख के थारो अच्छो लागे। थे मेरी बातां सुनो और मने सपोर्ट करो, बहुत बहुत धन्यवाद है थारो। तो भाई अच्छो, मेरी भी कामना है भगवान हूँ कि आपणे सारां को साथ इयां ही बण्यो रेवे, इयां ही आपां आगे चालता रहां। तो आपणो अच्छो प्रेम भाव को साथ है, वो बण्यो रेवे। जीते जियां बीते अच्छी तरियां हाँस बोल के आपणो टाइम पास करां। तो आ ई मेरी दुआ है थारे खातर, सारां खातर, मेरे भाई बहनां खातर, जित्ता भी मेरा भाई बहन है, वां सारां खातर, जका मने अच्छो कमेंट करिया, बांगे खातर भी मेरी दुआ है। और जका मतलब एक दो भाई बहन मने कमेंट सही कोन करियो, बांग खातर भी मेरी भगवान हूँ प्रार्थना है कि वे सुखी रेवे हमेशा, खूब काम तरक्की करे, कोई बात कोनी हो जाए तो। बाकी है भी आपणे सारा खुश रेवो भाई, सारा खुश रेवे, बस आ ई मेरी भगवान हूँ कामना है। आपां इयां हंसता बोलता चालवो करां। तो अब जावांगा मैं खेत और मैं जाऊंगी मेरी बेटी सागे। तो बा इतनी बड़ी होगी, काल परसों की सी बात है, छोटी सी, बिंगो जन्म ही बाद में, मेरा आया हूँ बाद में होयो। मैं तो पहला आईड़ी, मेरे ननद पे कुंवारा ही आ, बिंग बाद में जियां शादी करी और छोटा छोटा बच्चा अबे, अब खूब सारा बड़ा हो गया। तो मेरो प्यार तो बां खातर भी तो बरकरार है। तो भाई मेरी वीडियो में एंड तक बण्या रहियो, दिखाऊंगी थाने मैं स्कूटी पर जाऊं खेत। तो ठीक है जी। अब भाई अलमारी मूं निकाली है मेरी चुन्नी, खेत जाऊंगा जन तो आ सूट के सागे आली ओढ़ के जाऊंगा, मैं खरटप्पा जन थोड़ो सो कोजो सो लागे। खेत में जाके दुपट्टो ओढ़ लियूं मैं, पर अब तो एक राग मां तो एक सी चुन्नी ओढ़नी पड़े थोड़ो सो के ठीक लागे की। तो ए मेरे बूंट है खेत आला, तो जद कहूँ रेतो भरीज गयो बूंटां मां बहुत ही ज्यादा, जद खेत में फिरे तो बाण माखर चा चू बनाण ने जावां नी टप्पां नी जना माखर रेतो भरीजिया बूंटां मां। देखो भाई बहुत ही रेतो निकले है। अब तो अर फेर कोनी ध्यान रह नी, तो काम में ज्यादा ध्यान रेवे। तो देखो भाई बहुत ज्यादा रेतो भरीज गयो, तो मां इंगे पेरां जदी ठा लागे बूंटां के। मेरे खेत आला बना लिया ना बूंटां ने, तो जद घरे रेस्यूं जद धोगे फेर दूसर पेर लेस्यूं जन भाई घरे काम आ जाएगा। तो थोड़ो बहुत शरीर की भी थाने कोनी सफाई राखणी पड़े काम के सागे सागे। तो अब जाण की तैयारी हो री है भाई, आपां तैयार हो गया, खेत खातर रेडी हाँ भाई, खेत जावांगा। आज बियां लास्ट ही दिन है, बिंगे बाद में आपां घरे रेवांगा, बड बाड हो जाएगो तो फेर आपां घरे ही रेवांगा। तो काम हो गयो खेत आलो। आगे अब यां थोड़ो थोड़ो दिन गाल टेम है, ठंड सी हो जाए, धंवर सी आण लागी। तो आ देखो भाई, मेरो लंच बॉक्स है, तो टिफिन, रोटियां आलो दुपट्टो घाल लियो खेत वालो ओढ़ण खातर, और ओ आपां चक लियो पल्लड़ और चादर। तो आ चादर हूँ झोली मांडू नी खेत में नरमेंगे चुगूं जणा। तो सारो सामान घाल ल्यांगा खेत खातर। तो अब भाई तैयारी है लगभग खेत की। तो पहला संभाल गया हूँ मेरे काली ने, बाय बोल के जाऊँ मैं, हमेशा ही जाऊँ नी, इन्हें जन टाटा बोल के जाऊँ कालू ने। तो आ पूरो ध्यान कर लिया भाई, अब तो जासी। तो मैं केवा जा जास्यूं, अब घरे ही रे करांगा आपां दोनों। तो मैं अब जाऊँ तो मेरे कालू ने बोलूँ टाटा बाय बाय। तो अब जावांगा आपां खेत और चक लियो आपणो पल्लड़, जका के मां गेरांगा नरमो और डिंडा। तो खेत खातर अब तैयार हाँ। टाइम तो हो जाए भाई, थोड़ो थोड़ो करता करता ही टाइम तो इतो हो ही जावे। और थाने चालनो है तो आ जाओ भाई मेरे सागे। मिल के बठा तय करांगा। आ मेरी नानदी है, मेरी लाडली बेटी, मन्ने खेत छोड़ गया स्कूटी पर। तो नानी आयेड़ी है दीपावली की छुट्टियां में, जद आके मन्ने मामी जी स्कूटी चलाणी है। मैं के बेटा छोड़िया, वो तो आज बेटो गयो स्कूल, तो बिंगी गैर हाजरी में आ म्हाने छोड़ गया सी। तो बा देखो भाई स्कूटी आना आपकी तैयार कर ली। और अब मैं मामी नानदी जावांगा स्कूटी पर, दोनों चढ़ गए। ए देखो भाई, टाबर चलाणो सीख जाए जणो इतो फायदो हो जाए। मेरी बेटी मन्ने छोड़िया सी स्कूटी पर, और सागे इन्ने बिना माड़ी मोटी म्हारी ताई भी हो जाए। देखो भाई, आ है म्हारी गली को एरियो। तो अब मैं जावां खेत, तो टाटा कर दूँ, इन्ने बिना दिखे थाने ही कर दूँ, दिखे जका ने कर दूँ भाई। तो अब रेडी हाँ, तो जावां मैं खेत, तो थान सारा ने टाटा, बाय बाय। तो भाई दिखायो मैं थाने, तो मैं अठे ही मेरे ब्लॉग एंड करूँ, फिर मिलूँगा थारे सागे एक नए ब्लॉग सागे। तो तब तक थारो बहुत बहुत धन्यवाद है, सारा सदा खुश रहो।